करवा चौथ उपासी। राजा, अरे रै रई करवा चौथ उपासी और पति खों दे रई बासी। कहन लगे हम करवा चौथ उपास या हैं। मायने देत कभऊँ। अपने पति खों दे रई का बासी। अरे रै रई करवा चौथ उपासी, ओ पति खों दे रई बासी। और पति परमेश्वर घरे डरे हैं, अरे पति परमेश्वर घरे डरे हैं, अपन घूम रई काशी, रै रई करवा चौथ उपासी। अरे रै रई करवा चौथ उपासी, पति खों दे रई बासी। ओ पति परमेश्वर घरे डरे हैं, जे और घूम रई काशी। और सुनो, लखना दोन को दाव ना देखो, अबे देखी है झांसी। अबे तुमने लखना दोन पहली दारे हैं? झांसी देखी? ओ भूल के बिन्ना बिद ना जइयो, अरे भूल के बिन्ना बिद ना जइयो, नहीं उठन लगे तुम्हें खांसी राम। बता दो हमको अपनो फोन, ए बता दो हमको अपनो फोन। और बिगर फोन को नोनो लगे ना, चलो चलिए लखना दोन। बता दो। के इनकी, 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 उनकी, सो इनकी पर जवानी रे। जवानी, के इनकी पर जवानी रे। सो निरखत मोरे मोरे, सो इनकी पर जवानी रे। इनकी पर जवानी रे। अरे निरखत मोरे मोरे, इनकी पर जवानी रे। हम सही बताएं? हाँ। हमारी कबहूँ नहीं निरपत जवानी, ना हम कौनो के पछाए परत। तुम जैसी 360 फिर रही। मुझे सही बात लिख देखो, पनेंगो से किया ही नहीं कि 360 फिर रही। आओ, फिर ही रही सो। हाँ। आओ। 360। लेकिन हमारी सुनो। हाँ। कि तुम्हारी मिट गई किडनी रे। का? आओ, तुम्हारी मिट गई किडनी रे, अरे तुम्हारी सड़ गई किडनी रे। और चलो बगल में इलाज करा दें, इतई है बिन्ना सिवनी रे। और सुनो, तुम हमसे काय को लड़ रही रे, और तुम जैसी 360 मोरे पछाए फिर रही। लेकिन हाँ। जे हो गए दो ही दिनों में, अकेले फिर ही नहीं पछाए। एक मिनट। पछाए। तुम जो जानत हो, हाँ। अगर हमारो दिमाग सटक जाए, तो फिर हमें डायरी मायरी कछु नहीं चाने। हाँ। हम ऐसी लाइनें बनाओ जो 24 घंटा गाओ तो। बिल्कुल। हाँ, जो ध्यान रखियो। जे हो गए दोई दिनों में, सो सब रच जागा आयल पायल नैया मसीना। सो सब रच जागा आयल पायल नैया मसीना। अच्छा। हाँ। ऐसी ये कने तुम्हें? हाँ। ई मैं नहीं डने। यही से तो हम कहते हैं। का कहती? के करवा लई गो ब्याह। ए करवा लई गो ब्याह, उन्हें के भरोसे रहियो ने। करवा लई गो ब्याह, उन्हें के भरोसे रहियो ने। क्या बात है? करवा लइयो ब्याह। हाँ। उनके भरोसे रहियो ने। सरपंच साहब खुशी से दे रहे तुम्हारे लाने 100 रुपया। हमारे भाई साहब दे रहे खुशी से 100 रुपया। ए करवा लइयो ब्याह, ए करवा लइयो ब्याह, उनके भरोसे रहियो ने। करवा लइयो ब्याह, उनके भरोसे रहियो ने। लेकिन हम बताएं। हाँ। अरे नच नारी से ज्यादा, आज के जमाने में नच नारी से ज्यादा बिगड़ी है गावे वारी। नच नारी से ज्यादा बिगड़ी है गावे वारी। नच नारी से ज्यादा। तुम देखो, जे गावे वान की नहीं कहेंगे। काहे? के नच नारी से ज्यादा बिगड़ी। बिल्कुल नहीं बिगड़े, तुम यहाँ बिगड़े, तुम्हारी सोच है गलत। हमने देखी है। कहाँ देखी तुमने? गावे वारी पहले तुमने ये कहीं देख ली तो समझ गए। गावे वारी पहले ढोलक बाए से, फिर मई के मई तबला बाए हो देख ले। नहीं, मई के मई तबला बाए हो देख ले। आई समझ में? ए गावे वारी करना होती, ए गावे वारी करना होती, घर माई तुम्हारी रोती। गावे वारी करना होती, घर वारी करना होती, तो घर वारी तुम्हारी रोती। अच्छा। और का? बताओ। बोलो। सरपंच साहब कह रही घरवारी नहीं होती तो, अगर गावे वारी नहीं होती तो हमारी घरवारी रोती। हैं? रोती। का तुमन सब पल रहे हो। और का? अच्छा, हमन नहीं होते गावे में, फिर तुमन लोग गाउते का? अकेले नहीं गाउते। और कौन खुलवा ले? जी और तो हैं। अच्छा, इनसे गवाउते। और का, इन्हों बढ़िया नचाउते। अच्छा। हाँ, अगर हमन नहीं होते, हाँ, तो? फिर का कर दी तुम? का करती? फिर तो तुम कछु ही नहीं कर पाओगी। सो हम जरूरत नहीं थी आवे की, हम तो घर हो राम राम मस्ती। हाँ, सुनो। हाँ। मोनो ठसक की बात न करिए, उठ जे बीच बजरिया से। और चौड़ी की लामी कर देहों, चौड़ी की लामी कर देहों, कुचवा देहों नगरिया। अच्छा, ऐसो करवा देओ। लेकिन सुनो। ए